नवरात्रि पूजार चरिता सुन होई एकाचिता नवरात्रि पूजार चरिता सुन होई एकाचिता नवरात्रि पूजार चरिता हृदय रे धारी चरम भक्ति हृदय रे धारी चरम भक्ति चरिवा धर्म पचाहे नवरात्रि पूजार चरिता सुन होई एकाचिता नवरात्रि पूजार चरिता ब्राह्मण देवता समा निमंत्रण देवा जाई निमंत्रण देवा जाई सातरे रांधी अन्न भोजन परासी बात सहोई परासी बात सहोई शंखुड़ी पता तुली जे उठाइबा शंखुड़ी पता तुली जे उठाइबा हरि तक दंडवत हे नवरात्रि पूजार चरिता सुन होई एकाचिता नवरात्रि पूजार चरिता कल्याणमयी माता बुझाई निर्जल रहिबा तुमे निर्जल रहिबा तुमे नाम रसकु तुंडारे दबा उच्चारिब प्रतिक्षणे उच्चारिब प्रतिक्षणे महामाया निश्चय प्रसन्न होइबे महामाया निश्चय प्रसन्न होइबे रंजन कहे तुरी चहे नवरात्रि पूजार चरिता सुन होई एकाचिता नवरात्रि पूजार चरिता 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 मत तुम्हें क्षमा करतब अनु मत तुम्हें क्षमा करतब कहीकिटा मो परिवर्ते तमें जब आउ का हाथ धरी था ना तमें सुखरे बंची था शांति गोटे खाइबा को पाई था किंतु मो तुमको सुख टिके दे पारि मो पूरा तुमर अर्धांगे जीवन शेष निश्वास वर्ष प्रत्येक सुख दुखर साथी परा मरण एमती कही मत पर कर दौच भाग्यर लेखा को कौन कहीं बदल दे पारे भगवान मो भाग्य चाह लिखिछ तुमको भोग करने को पड़ो सब किसी समय सब किसी समय एमती गोटे समय तुम मो हाथ धरी नचे तुमको सुख टिके दबा परिवर्ते तुमको दिन को दिन दुखर सागर भीतर को ठेली दो केबे कहूछ कहलो
क्षमा କରିଦେବ ମୋତେ। ସବୁ କଷ୍ଟ ଏଇ ତମେ ମୋ ପାଖରେ ଥିଲେ ନା ଅମାବାସ୍ୟାର ଅନ୍ଧାର ବି ମୋ ପାଇଁ ପୁନେଇ ପଖଳା ଜହ୍ନ ରାତେ ବୈଶାଖୀ ରାତ ତୋଲା ଛାଞ୍ଚେ ପବନ ମୋ ପାଇଁ ମୃଦୁ ମଳୟ ପରଶ ଆରେ ତମେ ହିଁ ତ ମୋର ସର୍ବସ୍ୱ। ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ଏତିକି ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ସବୁ ଜନ୍ମରେ ତମ ସ୍ତ୍ରୀ ହବାର ସୌଭାଗ୍ୟ ମୋତେ ଦିଅନ୍ତୁ। ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀ ଭୁଲ କହୁଛ ତମେ ତମେ ଯାହା ବି କହୁଛ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ଭୁଲ କହୁଛ ତମେ। ଆରେ ଯେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀকে ନିଜ ଖାଇବାକୁ ଦେଇପାରୁନି ଯେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀର ସୁଖ ଦୁଃଖ ଟିକେ ବୁଝି ପାରୁନି ଯେ ନିଜ ସ୍ତ୍ରୀର ଆଖିର ଲୁହ ପୋଛିବା ପରିବର୍ତ୍ତେ ତାକୁ ବେଳକୁ ବେଳ ଆଖିର ଲୁହ ଭିତରକୁ ଫେଲି ଦଉଛି। ସେଭଳି ପୁରୁଷକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ ଜାଣିଛ? ତାକୁ ସ୍ୱାମୀ କୁହାଯାଏନି ରେ ସେଭଳି ପୁରୁଷକୁ ଗୋଟେ କାହା ପୁରୁଷ ବୋଲି କୁହାଯାଏ। ଆଉ ସେ କାହା ପୁରୁଷ ଜଣକ କିଏ ସେ ଜାଣିଛ? ସେ କାହା ପୁରୁଷ ଜଣକ ଅନ୍ୟ କେହି ନୁହେଁ ସେ କାହା ପୁରୁଷ ଜଣକ ହଉଛି ମୁଁ ନିଜେ। ମୋ ଭଳି କାହା ପୁରୁଷ ଏ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚି ରହିକି କିଛି ବି ଲାଭ ନାହିଁ। ମୁଁ ଭାବୁଛି ବଞ୍ଚିବା ଅପେକ୍ଷା ସବୁଦିନ ପାଇଁ ମରିଗଲେ ଭଲ। ନିଶ୍ୱାସ ବିନା ଶରୀରର କ'ଣ କିଛି ମାନେ ଅଛି? ଅବବିନା ମୁଁ କେମିତି ବଞ୍ଚିବି କହିଲ? ଏ ଅନୁ ଭିକ୍ଷା ବୃତ୍ତି କରି ମୋ ଜୀବନ ବିତଉଛି। ଦିଅଳା ଦିବଟା ଭିକ୍ଷା ମାଗି ଆଇଲେ ଆମ ପେଟକୁ ଆହାର ଯାଉଛି। ଅନୁ ଜୀବନରେ ମୁଁ ତ କାହାର କିଛି କ୍ଷତି କରିନି କାହାର ପାଖରେ କିଛି ମୁଁ ଭୁଲ କାମ ବି କରିନି ହେଲେ ବିଧାତାଟା ଆମକୁ ଏତେ ଦୁଃଖ କାହିଁକି ଦଉଛି? ହେ ଅନୁ ଏମିତି କ'ଣ ଦୁଃଖରେ ଆମ ଦିନଟା ସରିଯିବ? ଆମ କ'ଣ ସୁଖ ବୋଲି କିଛି ପାଇବାନି ଅନୁ? ଲୋହରେ राती पहला नारायण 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 ଆମର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। सर्व कल्याण हो माँ सर्व कल्याण मन दुख कर नहीं श्रीधर तुमर सुखर दिन पाखे आसुअछि धैर्य हरा न होई सदा सर्वदा मन ध्यान रख माता वैष्णवी देवी कर कमले। वैष्णवी देवी? हाँ तुम्हारी भक्त मन पे तो माता वैष्णवी देवी आविर्भाव ए मर्त्य मंडले गोसाई कौन सत्य बोली बर एते वर्ष नारद के मिथ्या कहले रे माँ विलंब न करी नवरात्रि पूजा कर ब्राह्मण मान को डकाई अन्न भोजन दान कले माता वैष्णवी देवी प्रसन्न होई ढाली देवी तुमको ऐश्वर्यर भंडार। कौन कहले? देवर्षि आपण कौन सत कहते? माता वैष्णवी देवी कौन नवरात्रि पूजा करिया पड़िबो? हेले हेले एपर्यंत आमे नवरात्रि किपरि पूजा कराचे आमे जानि। नारायण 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 तेबे सुन सुन तुम बेनी पति पत्नी मन ध्यान देई कर श्रवण सुन होई एका चिता नवरात्रि पूजार चरिता
ଶୁଣ ହୋଇ ଏକାଚିତା ନବରାତ୍ରି ପୂଜାର ଚରିତା ଶୁଣ ହୋଇ ଏକାଚିତା ନବରାତ୍ରି ପୂଜାର ଚରିତା ହୃଦୟରେ ଧରି ଚରମ ଭକ୍ତି ହୃଦୟରେ ଧରି ଚରମ ଭକ୍ତି ଆଚରିବା ଧର୍ମ ପଥ ହେ ନବରାତ୍ରି ପୂଜାର ଚରିତା ଶୁଣ ହୋଇ ଏକାଚିତା ନବରାତ୍ରି ପୂଜାର ଚରିତା ब्राह्मण देवता सम निमंत्रण देवा जाई निमंत्रण देवा जाई सातरे रांधी अन्न भोजन परसी बात सहोई परसी बात सहोई शंखुड़ी पता तुली दे उठाइबा शंखुड़ी पता तुली दे उठाइबा हरि तंत दंडवत हे नवरात्रि पूजार चरिता सुन होई एकाचिता नवरात्रि पूजार चरिता कल्याणमयी माता को ठाई निर्जल रहिबा तुमे निर्जल रहिबा तुमे नाम रसकु सुंदर तबा उच्चारिब प्रतिक्षणे उच्चारिब प्रतिक्षणे महामाया निश्चय प्रसन्न होइबे महामाया निश्चय प्रसन्न होइबे रंजन कहे तुरित हे नवरात्रि पूजार चरिता सुन होई एकाचिता नवरात्रि पूजार चरिता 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 माता कण मो भक्ति रे प्रसन्न हेबे निश्चय प्रसन्न होइबे रे माँ